तो गीता ला तो पता नहीं तोर मिलिस सामान कुछ। हाँ। ते वो ले लेबे यार मोर बर। का बोलथे, सैंडविच वाला अउ समोसा गरम करे। गीता भी ये देखो एकदम एक्साइट कि कुछ लेना है। देखथन हमर कुछ काम के आम मिलथे कि नहीं मिले। शॉप आए भैया मन के, तो भैया मन ह हमन ला देखो अपन तरफ से ना कुछ देवत हे, नहीं बोलथन फिर भी। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक नया ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन, कहाँ आए हन जी? हमर घर बर का ले बर आए हन? घर बर कुछ सामान खरीदे बर। अउ का ले बर आए हन, तेला आप मन बने रहो संगवारी हो। आप मन ला पहले मैं दिखा देता हूँ यहाँ कहाँ का मिलने वाला है। राधे किचन इक्विपमेंट करके है, यहाँ हमन आए हन अउ यहाँ बहुत सारा ऐसे आइटम बनथे, मतलब स्टील के काउंटर वगैरह, होटल वगैरह में जो यूज़ होथे, किचन, मतलब कमर्शियल किचन के हर एक सामान यहाँ मिलथे ना जी। हाँ। तो हमन का ले बर आए हन, आप मन वीडियो में बने रहो, आप मन ला बहुत जल्दी आप मन देखे तो हो हमर ब्लॉग, घर बनत हे। घर बनत हे। तो हमन का ले बर आए हन, तेला आप मन वीडियो में बने रहो। अउ आप मन ला हमन दिखाथन, अउ यहाँ का का मिलथे, वो भी आप मन ला बताबो। त आप मन बने रहो वीडियो में। यहाँ भैया मन से भी मिलबो, पूछबो, मतलब भैया मन से पूछबो, का का भैया मन यहाँ बनाथे, का का मिलथे ना यार। तो अंदर बैठबो का? यहाँ गर्मी बहुत है ना। तो चलो संगवारी हो, अंदर चलथन, वहाँ बैठथन। बाहर में बहुत गर्मी है, है ना? संगवारी हो, जेन दीदी मन के दुकान है, मैं बता रहे हूँ आप मन ला, एकर मन के, ये दीदी के दुकान हरे, दिव्या द्वारिका करके दीदी मन के आईडी हवे, आप मन देखे हो, दीदी भी ब्लॉग वगैरह भी बनात रहिस हे, अउ भैया भी आगे हे, देख सकते हो, कस्टमर मन ला दिखावत हे, ये देखो, ये देखो भैया कस्टमर मन ला सामान दिखात हे। तो अभी बात करबो अउ बस दिखाबो आप मन ला, है ना जी। अउ गीता लस्सी वस्सी मार के बैठे हे। हाँ संगवारी, बाजू में का बोलथे, ये वाला है ना, वेल्डिंग वेल्डिंग वाला काम है, तो बहुत ज़्यादा आवाज़ आत हे। एती भैया कस्टमर दिखात हे, अउ ये लस्सी वस्सी पी के बैठे हे गीता, कैसे? आज तो अच्छा लगिस हे। है ना? गर्मी में आम तो एकदम अच्छा लगा। दीदी मन खातिरदारी करिस हे, मस्त लस्सी वस्सी पिलाइस हे। तो संगवारी हो, जैसे कि मैं आप मन ला बताया हूँ कि हमन आए हन राधे इक्विपमेंट्स में, अउ भैया दीदी मन हमर मन के पहचान के, बहुत समय से हमर मन से बातचीत हे भैया मन के, तो हमन आए रहेन ऐसे ही हमर मन के घर वर के लिए कुछ सामान लेबो करके। तो भैया से बात करथन, जो राधे इक्विपमेंट के जो ओनर हे द्वारका भैया, ओकर से बात करथन अउ पूछथन भैया मन के यहाँ का का ऐसे सामान रखथे, मतलब अउ का का मैन्युफैक्चर करथे, है ना यार। अउ गीता भी ये देखो एकदम एक्साइट कि कुछ लेना है, देखथन हमर कुछ काम के आम मिलथे कि नहीं मिले। तो द्वारका भैया, पहली तो जय जोहार। जय जोहार भैया। आप कैसे हो आप मन? एकदम बढ़िया भैया। बढ़िया भैया। तो आप मन हमर सब्सक्राइबर ला बता दो भैया कि आप मन के यहाँ का का सामान रखथो, अउ हमर मन के जरूरत के कुछ सामान है का घर के रिलेटिव, कि आप मन कमर्शियल ही ज़्यादा रखथो, अउ का का रखथो तेला आप मन बताओ। पहले तो सब झन ला जय जोहार है। हाँ। मोर कंपनी के नाम राधे किचन इक्विपमेंट है। हाँ। हमारे यहाँ घर के घरेलू काम, घरेलू आइटम्स। आइटम थोड़ा सा कम है। अच्छा। बाकी कोई व्यापार चालू करना है, होटल वेयर के कोई आइटम चाहिए तो हमारे यहाँ पूरा मैन्युफैक्चरिंग करता है। तो आप मन दिखा सकते हो भैया? तो आओ ना भैया, जरूर दिखाऊँ, है ना। जैसे कोई होटल ढाबा के लिए जैसे इक्विपमेंट जैसे चाहिए, हाँ, हाँ, हाँ। गैस भट्टा चाहिए, सब गैस भट्टा है, है ना? अच्छा। तीन वाला चाहिए, तीन वाला। अच्छा, ये ट्यूबवेल चूल्हा है का भैया? ये तीनों चूल्हा है भैया। अरे बढ़िया, बहुत बढ़िया। ठीक है। हाँ। और एमा जैसे दो वाला चाहिए, दो वाला घलोक मिलही। अच्छा। और चाइनीज चाहिए, चाइनीज घलोक मिल जाही। ओ, ठीक है भैया। और ये सब जैसे कोई इडली डोसा के अगर खोलना चाहते हैं तो अपन पास इडली स्टीमर है। अच्छा, ये इडली स्टीमर है? हाँ, ये कुछ नया टाइप से नहीं भैया? हाँ, एमा इडली ढोकला। अरे वाह, देख तो मैडम, जल्दी आ। ये ऐसे ट्रे निकलते हैं एमा। नया टाइप के देख, हाँ। इडली स्टीमर। अच्छा। ठीक है। है ना? नया टाइप से नहीं, पहली वो गोल गोल पेटला पेटला वाला गंजा है, हाँ। है ना? ये अच्छा है। तो ये इलेक्ट्रिक है का भैया? ये गैस वाला भी है। गैस वाला है। रख देबो ना। अच्छा। पानी डाल देबो तो आराम से अपन बन जाए। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, ठीक। ये अपन पिज्जा ओवन है, जैसे कोई पिज्जा ओवन, ठेला वगैरह में जैसे कोई चालू करना चाहत ना, ओकर लिए एकदम बेस्ट है तो संगवारी हो, कोई अगर नया बिजनेस आप मन चालू करे के अगर सोचत हो ना, तो भैया के यहाँ हर आइटम आप मन ला मिल जाही, है ना? कैफे से लेके भी, रेस्टोरेंट से लेके, अउ का चीज भी है, जैसे कि आप मन बेकरी वगैरह या फिर आप मन छोटे मोटे स्टॉल वगैरह भी लगाना चाहत हो ना, ओकर लिए भी आप मन ला यहाँ सामान मिल जाही। तो भैया, अउ का का सामान है, आप मन थोड़ा बताते हो? ये हो गए। और ये अपन जैसे कैफे वगैरह के लिए, जैसे पिज्जा ओवन, पिज्जा बनाए बर ओवन वगैरह चाहिए, डीप फ्रायर चाहिए। ये डीप फ्रायर बहुत ट्रेंड है यार आजकल, पता है? आजकल वो कढ़ाई वढ़ाई वाला सिस्टम खतम हो गया। क्या अभी गैस के थोड़ा किल्लत है। ये इलेक्ट्रिक है भैया? हाँ, इलेक्ट्रिक है भैया। वाह, बहुत बढ़िया। ये इलेक्ट्रिक वाला है, ठीक है। इनके में जैसे ज़्यादा मात्रा में पिज्जा बनाना है या केक, बर्गर, केक वेक वाले मन बर ज़्यादा बेस्ट है ये। ये आराम से है ना? वो बना सकते हैं। बढ़िया। हाँ। जैसे कोई होम वोम से भी करना चाहते हैं, ओकर लिए भी बहुत बढ़िया है ना? हाँ। है ना? वो ये सब अपन डिश रैक है, जैसे ये का हरे भैया? वो ये हरे का? ये सैंडविच वाला? ग्रिलर है। सैंडविच वाला। है, सैंडविच वगैरह बनाए। सुन ना, ये हमन ले सकथन, तोला बहुत सैंडविच पसंद है ना, ते घर में बना बना के खाबे। भैया से। हैं? बुक करवा ले। हाँ। हाँ, जरूर। अउ और ये अपन जैसे नाश्ता वगैरह जैसे रखना है, पेटीज रखना है गरम। तो ये में हॉट रहथे, गरम रहथे? हॉट रहथे, नहीं का। ये भी इलेक्ट्रिक है ना? ये भी इलेक्ट्रिक है। बढ़िया। काम आ सकथे घर में रखे बर, तोला ज्यादा भूख लगथे। मैं समोसा ज्यादा खाता हूँ। तो गरम रख लेकिन गर्मी के दिन में अवॉइड करता हूँ संगवारी हो, काबर कि ये सब चीज गर्मी के दिन बेकार है। ये अपन वेफर्स वेफर्स के लिए बहुत बढ़िया। ये अलग अलग शेप में जैसे बनाना है ना, तो कर लिए। ये अपन बर्गर के लिए। बर्गर के लिए। ठीक है, बर्गर वाला हो गया। बढ़िया। ये अपन शेक मॉकटेल ग्राइंडर संगवारी हो देख सकते हो, जो कि बहुत ही अच्छा क्वालिटी के दिखत हे भैया मन। अउ एक चीज अउ बढ़िया है, मस्त, बहुत सारा चीज में मैं देखे हूँ भैया मन के ना, दुकान के वो नाम लिखे हुए है ना। हाँ, काबर, अउ काबर लिखे हो ये भी बता देथों संगवारी हो, भैया मन के खुद के मैन्युफैक्चरिंग है, एकर वजह से नाम लिखे हुए। अउ मैन्युफैक्चरिंग कहाँ होथे, तो भैया मन के आप मन ला मैं वहाँ भी लेके जाहूँ, है ना। तो ये वो वाला चीज है, का बोलते हैं? ये फ्रेंच फ्राई। फ्रेंच फ्राई वाला मशीन। तो संगवारी हो, यहाँ आप मन ला ना हर एक आइटम मिलने वाला है, है ना। हाँ, ये वाला जो अभी सबसे नया अउ बहुत चलन में है, का बोलथे एमा जी, एग वाला जो डालथे, अंडा ल डालहू ना संगवारी हो, ऑटोमेटिक रोल टाइप के निकलथे एमा गरम गरम। ये देखो, अउ ये वाला का बोलथे, क्रीम वगैरह मेल्ट करे के मशीन है संगवारी हो। एकर से क्रीम वगैरह ला आप मन ला मेल्ट करना है तो ओकर लिए मशीन बना दे हे, बहुत जबरदस्त टाइप के, है ना। तो भैया मन, अउ आप मन का बोलथे, काउंटर वगैरह के भी काम करथो भैया? हाँ भैया, काउंटर के घलोक करथन, है ना, काउंटर के दिखा देथन। तो ये हरे दीदी जो यहू ब्लॉग व्लॉग बनाथे संगवारी हो, बहुत दिन से जानथों मैं दीदी ला, एकरे मन के दुकान हरे। तो ये का हरे भैया? ये बेकरी ओवन है। अच्छा। जैसे कोई बड़े लेवल पे करना चाहते स्टार्टअप, हाँ, हाँ। है ना, बेकरी, एमा अपन ब्रेड हो गए, अच्छा। है ना, ब्रेड है, क्रीम रोल वगैरह है, बिस्किट है, एमा सब बना सकते हैं। ठीक है भैया। ठीक है, और ये अपन नाश्ता वगैरह रखना है, गरम रखना है, ये मस्त काउंटर वगैरह, नाश्ता काउंटर है ना, हाँ। बहुत बढ़िया बना। तो संगवारी हो, अगर आप मन ला भी ऐसे कुछ काउंटर वगैरह बनवाना है, कुछ नया आप मन बिजनेस वगैरह स्टार्ट करे के सोचत हो ना, तो बिल्कुल भैया मन के शॉप में एक बार विजिट करहू। बहुत ही अच्छा अच्छा मतलब भैया मन बनाए हे काउंटर वगैरह, हर चीज एकदम, अउ फिनिशिंग मैं बोलूँ तो का बोलूँ, एकदम जबरदस्त है। ये का बोलथे? हाँ, स्वीट डिस्प्ले, बढ़िया। ओकर लिए एकदम बेस्ट है। एकदम मस्त बना है। अउ देख सकते हो संगवारी हो, जेन जेन मन बनवाना चाहते हो, मन अपन बनवा चुके हैं नाम से अपन, ये देख सकते हो, है ना। अउ ये जाने वाला है ना भैया, हाँ, बन के रेडी है पूरा? हाँ, रेडी है, रेडी। अउ ये कहाँ कहाँ से बने भैया, कहाँ कहाँ के ऑर्डर है? ये अब अभनपुर जाही अभी। अच्छा, ये अभनपुर जाही। हाँ, ये सिमगा जाही। बताओ संगवारी हो, ये भैया मन के शॉप है रायपुर डूमरतराई में, अउ कहाँ सिमगा, अउ बहुत दूर दूर के कस्टमर आथे भैया मन के यहाँ, काबर कि काम बहुत अच्छा है संगवारी हो, एकर वजह से कस्टमर आथे। तो भैया आप मन गोडाउन भी दिखाओ अपन फैक्ट्री जहाँ काम चलथे। ठीक है, तो चलबो। त तोर कुछ सामान मिलिस जरूरत के? एती आ, एला लेबे, ये चूल्हा लेबे, अउ वो लेबे, का लेबे? ये डोसा पसंद है मोला। तो संगवारी हो, भैया मन के यहाँ ये डोसा वगैरह भी है, अउ स्टील के ये का बोलथे, एला का बोलथे भैया? ये बेसिन बोलते हैं। बेसिन वगैरह ना? बर्तन वगैरह धोना है ना। हाँ, हाँ। होटल वगैरह में, जैसे बड़े होटल वोटल में लगे रहथे, हाँ। तो टोटल मतलब स्टील के वर्क है भैया मन के ना भैया? हाँ। तो चलो संगवारी हो, आप मन ला वहाँ दिखाथन। तो गीता ला तो पता नहीं, तोर मिलिस सामान कुछ? हाँ। ते वो ले लेबे यार मोर बर। का बोलथे, सैंडविच वाला अउ समोसा गरम करे। तो चलो संगवारी हो, देखथन भैया मन के वहाँ जाके का का बनथे वहाँ, मतलब बनथे वो तो आप मन ला दिखा देन, कैसे बनथे तेला दिखा दो ना भैया। हाँ, प्रोसेसिंग दिखाते हैं, प्रोसेसिंग दिखाते हैं। संगवारी हो, भैया हमन ला लेके आए अभी अपन मन के गोडाउन में। ये हरे भैया मन के गोडाउन। यहाँ का होथे भैया? यहाँ भी अपन मिठाई फ्रीजर मन के ग्लास फिटिंग, कंप्रेसर फिटिंग वगैरह सब यहाँ होथे। मतलब ये गोडाउन है, हाँ। वर्कशॉप अलग जगह है। वर्कशॉप अलग जगह है। अच्छा, ठीक है। तो संगवारी हो, यहाँ दिखाथन आप मन ला, ग्लास वगैरह फिट होथे यहाँ पे। ये देख सकते हो, अच्छा खासा काम है भैया मन के संगवारी हो, लंबा चौड़ा और मस्त अच्छा। अच्छा एकदम फिनिशिंग से काम होथे भैया मन के यहाँ, देख सकते हो। सब अपन मिठाई फ्रीजर बने हुए हैं, सब। हाँ, हाँ। जितना भी बने, सब ऑर्डर के बने। अच्छा, ये सब ऑर्डर में बनत हे? ऑर्डर में, ऑर्डर में। अच्छा, ये सब अपन राजिम के लिए है। हाँ, हाँ। राजिम जाही, है ना? ठीक, ये अपन पलारी के लिए बने, जैसे कोई स्मॉल वाला जैसे चाहिए। हाँ, मस्त छोटे से ना। ये पलारी। एक नंबर, हाँ। जेकर छोटे मोटे के जगह है, काउंटर बनाए, एक नंबर। संगवारी हो, भैया मन पूरा प्रॉपर लाइट वगैरह लगा के चालू करके दिखाए हे। भैया मन से पूछथन कैसे का ये वर्क करथे। त भैया बताओ कुछ। भैया, ये स्वीट डिस्प्ले काउंटर है। अच्छा। ये मन बनाते हैं, पूरा सेटअप ये ऑर्डर में बनाते हैं, ये राजिम के लिए बनाते हैं। अच्छा, ये प्रॉपर पूरा लाइट वगैरह आप मन लगा के देथो? लाइट वगैरह लगा के पूरा बॉडी पूरा ये खड़ा करके पूरा ओके करके। अच्छा। पूरा सबसे बेस्ट रेट पूरा छत्तीसगढ़ में अपन यहाँ मिली है यहाँ। अच्छा, तो संगवारी हो, अगर आप मन ला भी इस टाइप के कुछ मंगवाना है या बनवाना है, तो आप मन भैया के यहाँ बिल्कुल आ सकते हो, है ना भैया? हाँ। और रेट भी भैया मन एकदम अच्छा लगाने वाला है। बिल्कुल बढ़िया रेट मिली और एकदम बेस्ट क्वालिटी। क्वालिटी भी बढ़िया मिली। संगवारी हो, क्वालिटी के लिए तो मैं आप मन ला बोल सकता हूँ, काबर कि मैं खुद अपन आँख से देखत हूँ, बहुत ही अच्छा क्वालिटी में भैया मन बनाए हे पूरा ला। अउ भैया बताओ फिर, गोडाउन वहाँ लेके चलूँ, वर्कशॉप? ये तो अपन गोडाउन, यहाँ ग्लास वगैरह कंप्रेसर फिटिंग। अच्छा, यहाँ ग्लास वगैरह फिट होथे। हाँ, हाँ। ये वर्कशॉप अलग जगह है ना? एक चीज और है, एमा कूलिंग सिस्टम लगे है। कूलिंग सिस्टम भी? हाँ, एमा कूलिंग सिस्टम है, जैसे केक वगैरह रखबो, मिठाई रखबो ना, वो ठंडा रही। ओके। ठीक है। एमा केक वेक भी रख सकते हैं संगवारी हो। ये पूरा सब कूलिंग वाला है। और ये अपन नमकीन काउंटर है, एमा जैसे एमा कंटेनर लगे। हाँ, हाँ, हाँ। एमा नमकीन जैसे रखना है अपन ला, वो सब रख ट्रे वगैरह रखा ही है ना? ठीक, समझ गए। तो चलो संगवारी हो, भैया मन के वर्कशॉप में भी जाके देखथन, है ना? तो संगवारी हो, ये हरे भैया मन के वर्कशॉप, अउ हमन यहाँ आ गए ना, वो अंदर जाके देखथन यहाँ का का मैन्युफैक्चरिंग चल रहा है। का का मैन्युफैक्चरिंग होवत है नी। तो चलो संगवारी, अब भैया से पूछथन। तो संगवारी हो देख सकते हो, ये हरे भैया मन के वर्कशॉप, ये देखो पूरा काम चलत है। भैया तब बताओ भैया, का का यहाँ पे यहाँ पर हमारा पूरा मैन्युफैक्चरिंग यूनिट है। वही आइटम जो अपन सब वहाँ देखे शॉप में, वहाँ यहाँ बनथे मतलब। तो संगवारी देख सकते हो यहाँ पे। पूरा जीरो से पूरा हमारे पास चादर आते हैं। हाँ, हाँ। पूरा हमारे ये लेवल पे बना के पूरा देता है। अच्छा। जैसे शेप बोलिए वैसे बना के दे देता है। ठीक, ठीक। तो देख सकते हो संगवारी हो, यहाँ पे पूरा भैया मन ह काम करत हे पूरा, और यहीं से पूरा माल रेडी होके शॉप में जाथे ना भैया, ओकर बाद वहाँ से फिर कस्टमर मन ला आप मन डिलीवर करते हो, है नी? तो देख सकते हो संगवारी, कुछ इस टाइप से ही भैया मन के काम अच्छा खासा है, है ना? तो का बोलना चाहो भैया आप मन सब्सक्राइबर मन ला हमर? भैया, मैं तो सब्सक्राइबर को यही बोलना चाहूँ, अगर आप मन भी अपन होटल या फिर स्वीट शॉप के लिए अगर इक्विपमेंट अगर खोजत हो, है ना, तो अपन यहाँ आ सकते हो। सबसे बेस्ट रेट मिली है हमारे यहाँ और बेस्ट क्वालिटी मिली है। सही बात है। तो एक बार जरूर आओ, सेवा के मौका जरूर दो। तो सही है संगवारी, एक बार जरूर विजिट करो, बहुत ही अच्छा काम है भैया मन के। मैं खुद देखे हूँ, आप मन तो देखे हो, काबर के हमन यहाँ आए हन, आए तो रहे ना मन ऐसे कुछ ले, मतलब पहचान के भैया मन ह हमर बहुत पहली से, तो हमन वहीं से गुजरत रहेन, तो मैं बोले भैया मन से मिल लेथन, और कुछ हमर घर के रिलेटेड किचन वगैरह से कुछ सामान होही त ले लेबो करके। बाकी भैया मन के होम के कम है और कमर्शियल के ज़्यादा है ना भैया। तो चलो संगवारी हो, आज के वीडियो ल करथन यही खत्म, मिलथन एक ठन नया वीडियो में, जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठीक है भैया, मिलथन। तो संगवारी हो, मैं ब्लॉग ला एंड तो कर दे रहे हूँ, लेकिन फिर से शॉप आए हूँ भैया मन के, तो भैया मन ह हमन ला देखो अपन तरफ से ना कुछ देवत हे, नहीं बोलत हन, फिर भी भैया मन, जरूरत नहीं है भैया ये सब चीज के, रहन दो बोलत हूँ, फिर भी भैया मन अपन से देवत हे। त आखिरकार गीता ला संगवारी हो एकर मिली गई। बताओ कैसे लगे तेला, ठीक है? हाँ। दोनों झन ला, दीदी और भैया ला। और संगवारी हो, भैया और दीदी के नेचर ना बहुत अच्छा लगिस हे। खातिरदारी भी फुल होए हमर मन के, कैसे? पहली बार मिले जैसे नहीं लगिस हे। हाँ, वाकई में नहीं लगिस हे। जैसे घर परिवार से मिलता ना वैसे लगिस हे। संगवारी हो, पहली से हमन जानत रहेन, दीदी के वीडियो में देखत रहेन, दीदी भी वीडियो ब्लॉग वगैरह बनाथे और फिर से भी कंटिन्यू करने वाली है। तो का बोलथे आप मन ह, दीदी ला भी सपोर्ट करहू। सब्सक्राइब नहीं करे होही ते मन। हाँ, सब्सक्राइब कर लो, बता देन तो चैनल ला। दिव्या धारीका यादव नाम से है मोर आईडी। हाँ, तो संगवारी हो, आप मन बिल्कुल सपोर्ट करहू, दीदी मन फिर से कंटिन्यू करने वाला है। बीच में कोई कारणवश दीदी मन के थोड़ा सा स्टॉप हो गए रहिसे। अब भैया मन के तो बिजनेस अलग से है, वो सब चलत रहथे। भैया के वीडियो तो डलते रहथे वॉइस वाला। तो आऊ, आऊ। भैया के जो स्टाफ मन भी है ना, सब अच्छा है, सब अच्छा है। अउ कोई कोई आना चाहत हे, कोई कोई नहीं आना चाहत रहिस ओतना बेर, लेकिन अब सबो झन आही ब्लॉग में। चलो आ जाओ। संगवारी हो, भैया के पूरा टीम, मतलब पूरा टीम नहीं है यहाँ, शॉप के बस टीम है। बाकी तो आप मन देखे ही हो वीडियो में कि आधा जन वहाँ है ना भैया, आधा जन वर्कशॉप में, आधा जन गोडाउन में है। तो चलो संगवारी हो, आज के व्लॉग ला करथन खतम और मिलथन एक ठन नया वीडियो में। जब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।